मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह राष्ट्रसंत आचार्य विद्यासागर महाराज के ब्रह्मलीन होए के मौका म उनला अपन श्रद्धांजलि अर्पित करिन हे। अपन संदेश म मुख्यमंत्री ह किहिन हे कि आचार्य विद्यासागर महाराज देश और समाज बर जोन योगदान करिन हे, ओला हमेशा सुरता करे जाही। मुख्यमंत्री ह किहिन कि विश्व वंदनीय और राष्ट्रसंत आचार्य विद्यासागर महाराज डोंगरगढ़ के चंद्रगिरी तीर्थ म संलेखना करत समाधि ला प्राप्त करिन। पाछू 6 महीना ले ओह काफी बीमार रहिन और एखरे सेती ओह संलेखना के विधि म प्रवृत्त हो गे रहिन हे। जैन संप्रदाय के परंपरा के अनुसार कोई भी महामुनि महाराज ह संलेखना करके खुद ही अपन शरीर ला त्याग करके समाधि में लीन होए के प्रक्रिया अपनाथे। छत्तीसगढ़ समेत देश और दुनिया के अपन ओजस्वी ज्ञान से पूरा जैन धर्म के संगे संग कतकोन दूसर धर्म के लोगन मन ला प्रेरित करने वाला विद्यासागर महाराज ह जौन तप और त्याग और तपस्या करिन हे, ओखर से समाज में सामाजिक सद्भाव के एक नवा मिसाल कायम होए हे। मुख्यमंत्री ह किहिन कि राज्य सरकार ह वर्धमान कहे जाने वाले विश्व प्रसिद्ध दिगंबर जैन मुनि संत परंपरा के आचार्य विद्यासागर महाराज के सम्मान म आज आधा दिन के राजकीय शोक घोषित करे हे। ए बेरा म राष्ट्रीय ध्वज ह झुके रिहिस हे अउ कोनो भी राजकीय समारोह के या कार्यक्रम के आयोजन नइ करे गिस। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।